बेटे हुए सेन मालम छ। आत बेटे हुए फक्त पिपरखेडेर मंडळीच छे बा। हा। कोनी काई? हा। सोनापुरीर भी भकम आवगे। करताणी सुंदर असो आनंद वेगो। पामणो थोडा लेट वेगो आयेन, पण खूप काही आनंद करनाको। लेटच आयो पामणो, कोनी काई? हावा। पण आनंद वेगो। हमारे मासा ससरेरे घरेरे माई सुंदर असो एक रत्न जन्मेन आयो हमारे भाऊन। काई छ भाऊर नाम काई? मुरलीधर। हमारे मुरलीधर भाऊन एक पुत्र प्राप्ति हुई। ओरे निमित्ते आजेरो पाचवीरो कार्य। कारण की पाचवीरे निमित्तेर माई बाई काई केर काम रे दिनीज कोनी, आंगाडीरे जमानेर पद्धत के दिने, परंतु अब सुंदर असो भगवानेरो भजन, नामासे कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। भगवान जन आपणे सर्व जो बापूजी भजनेर माई के लागो, राम भजेन तोन दिनो कमल मुख हरी भजेन, ये मुंडेती जतरा काम वच, उ करे सर्व आजेरो सुंदर असो दन निकळो। कोनी काई? कारण भगवानेरो भजन करा, चिंतन करा। भगवान जो बाळ जन्मेन आयो छ, वो बाळेन उदंड असो आयुष्य द, वो बाळेन याडी बापेर सेवा करे द, दादी दादार सेवा करे द, तांडेवाळेर भी सेवा करे द। असे सुंदर विचार वो बाळेरे मनेर माई प्राप्त कर, करन भगवानेरे चरणेर माई प्रार्थना करा आणि आज चालू विषयन सुरुवात करा। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव, सियावर रामचंद्र भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, केशवसिंह भगवान की, बाल योगी योगानंद महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। बळधारी आमचा कळेनी तारो बजरंग बली रो। बळधारी आमचा कळेनी तारो बजरंग बली रो। ई भजन मन काही पूर्ण पाठ छे चा। हा। हमारा कुछ बेमार सम देखन मळक मळक हसरो छ। तार मन फिर बात मन मला। मन पूर्ण पाठ छे चा धेर, पण म कहा बोली, वो बाळार कवडा भाग्यवान बाळा देखो, ओर घर कत छ, वो कोपराना। हा। ओ बाळेर एक एक कोपरान घर छ, अन बाळेर पाचवीरे निमतेती हनुमंतरायारे मंदिरे पर आजेरो कार्य वेरो छ। हा। बाळ कना दर्शन आवच, कना दर्शन वच, परंतु ओर पाचवीरो कार्य ये मंदिरे पर वेरो छ, कवडा भाग्येर वात छ। देख, संकट चतुर्थीर दन, गणेश चतुर्थीर दन बाळारो जन्म अन ओर पाचवीरो कार्य मारुतीरायारे मंदिरे पर वेरो छ, कवडा भाग्यवान बाळा छ। घणो भाग्यवान पोतो छ। मासारो बी न मामारो बी। कोनी काई? हा। मामार छोरी छ न मासार बोडी छ। बस कवडा भाग्यवान पोतो छ तमार करताणी। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। शोध लगायो सीतारो, नास किदो बागेरो लंका बाळो राम। आ सोनेरी सीतारो नास किदो, बागेरो लंका बाळो रो सोनेरी। कोनी काई? हा। जना हनुमंत राया सोनेर लंका बाळो। कोनी काई? ई खर वात छ काई मामा? हनुमंत राया सोनेर लंका बाळो कर। हा। कोई कच की भा हनुमंत कोनी बाळो। हा, रावण वोरू हातेती लंका बाळ लिदो। आपणेन मालमच छेनी कुण बाळो जो, कोनी काई? हा। आपण भरमेर माई जा करताणी। हा। बळधारी। कपट किदे रे आई माई, चोर लेगे दोई भाई पाताळेरे माई। हा। अवतारी ब्रह्मचारी अंत कळेनी तारो बजरंग बलीरो। भगवान हनुमंतरायार अंत लागो कोनी करताणी हनुमंतराया तारे चरणेर माई प्रार्थना कराछा। ओ बाळेना सुंदर अशा प्रकारेती बळधारी बणेद, आसो सुंदर बाळ बणेद करताणी तारे चरणेर माई प्रार्थना कराछा। सुंदर आसो कार्य छ आणि मन अतरा भलो वास्तु कोनी आळो भिया, कन दे दो। हा। कोनी के? कहा आषाढेरो मीना छ, दिंडी निकळ मेली छ, वारकरी पंढरीन जा मेले छ आणि वो प्रणेम बाळ जन्म लिदो छ। ए भजने बदले माही बापुराव चव्हाण, रेवा सोनापूर तांडा, ये बालकेरो दादा, नाना, सॉरी, एनी समती 100 रुपया। मीराबाई विठ्ठल राठोड, ये बालकेर दादी, एनी समती 100 रुपया। विनोद विठ्ठल राठोड, ये बालकेरो मोटो बापू, एनी समती 100 रुपया। श्याम राठोड, एनी समती 50 रुपया। लहू राठोड, ये बालकेरो मोटो बापू, एनी समती 50 रुपया। अर्जुन महाराज, रेवाळ पिंपरखेडा, एनी समती 50 रुपया। आसाराम चव्हाण, झिलकरी, रेवाळ पिंपरखेडा, एनी समती 50 रुपया। विनोद राठोड, ये बालकेरो बापू, मोटो बापू, एनी समती 100 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया सुखी रखाणू। धन्यवाद, धन्यवाद करताणी सुंदर असो हनुमंतरायार जो गणेर रचना किदे हमारे हरिभक्त परायण, हमारे गुरुवर्य मदन महाराज रेवाळ जिंतूरकर। सुंदर असो भजन छ, बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बलीरो। जर अंतच कळो कोनी, कोनी काई? करताणी दिंडीरे प्रणेरे माई बाळ जन्म ले मेलो तो एके ठिकाणी पर केलाग। पंढरीरो विठुराया। दर्शन देजो प्रभु लेजो भव पार। पंढरीरो विठुराया जो एक बार। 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 पंढरीरो विठुराया आजो एक बार, दर्शन देजो प्रभु लेजो भव पार। ये संसार सागरेर माईती परली पार लेजो परमात्मा। हा। वो आशा हम तारे कन कराछा। हा। कोनी काई? हा। ये आशा तारे कन कराछा की ये संसार सागरेर माईती परली पार लेजो। हा। अरे संसार, संसार जसा तवा चुलीवर, शाबास। आधी हाताले चटका, मग मिळती भाकर. अरे संसार, संसार जसा कपाशीचा घर. बसी बसे वीण घोर, कप फिरे घर घर. वा। अरे संसार छ, पण संसारेर माई बसी धेर बिन गोर छ। बसी म्हणजे घरेर मालकण, कप म्हणजे घरेर मालक। पण कपेर फरवणू लागत जो घरेर मालकेर लार लाव लाव रच। हा बा। कोनी काई? हा। घरेर माई कुणसी बी वस्तु संपगी तो घर मालकेन लाणू लागच। बईन लायेर काम छ काई? कोनी। करतानी संसारेर विचार करा। बापूजी एके भजनेर माई के लागो, आणू जलमे न जाणू पंढरी न विठ्ठल भेटेन। भेटेन। पण परमात्मार मूर्ती देखेरे सारू, स्वरूप देखेरे सारू पंढरपूर जावा। सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, शाबास। रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, मज प्रेम देई सर्व काळ। भगवान सदा तार मूर्ती हमारे डोळार माई वसेद। हा। करतानी तार नामेरो ध्यान कराचा काई। ऋषी मुनी के दोन अंतरी तारी तारे नामेरी पुकार। पंढरी रो विठुराया दो एक। ऋषी मुनी के दोन पतित पावन। वेगो विठू थोडा रावळे ना। अरे अंतरी तारी तारे नामेरी पुकार। पंढरी रो विठुराया। ऋषी मुनी केगे तोन पतित पावन, खारुटो वेगो विठू छोड रावळेन, अंतरी चालरी तारे नामेरी पुकार। शाबास। भगवान तार नामेर हमार अंतकरणेर मेती तार नामेर पुकार चालू छ, जय घोष कररे छा, हा। कारण आजेर कार्यार माई आजो। कोनी काई? हा। संसारेर मेती भगवानेर भजन करेर विय, भगवानेर चरणेम जायेर संतेर संगत करेर तो मनेन आवरणू गरजेर छ। शाबास। कोनी काई? हा। मनेन आवरणू गरजेर छ। कारण भजने बद्दल देणगी, हमारे छोरार बाळ जलमो छ, वो बाळेरो दादा विठ्ठल राठोड हमारे मासारे सामती 101 रुपयार देणगी मंडळीन धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? दोई समधी समधी कन बेठेच विचारे ती। हा। अब को बापू केर काई केला मार मामा पेले सुरुवातीनच मालूम। विष्णु जाधव, छोरारो फुफा, भेनोईर सामती 51 रुपया दिने, धन्यवाद। उन्होंने साथो साथ छोरारो नाना बाबूराव चव्हाण, मामारे सामती मंडळीन 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। मामार केवणो छ की भा म पीपर खेडेवाळा ती कमी पडू नी। कोनी काई? करतानी भगवान, संसारेर माईती भगवानेर चरणेर माई जायेर छ, भगवानेर ध्यान लगायेर छ, तो मनेन आवरणू गरजेर छ। हा। संत एके ठिकाणी केला, ए मन बड़ा चंचल है, कैसे तेरा भजन करूं? कैसे तेरा भजन करूं? कैसे तेरा भजन करूं? वाह। जितना इसे समझाऊं, उतना ही मचल जाए, उतना ही मचल जाए। मनेन आवरणू गरजेर छ। कोनी काई? मनेन का आवरणू गरजेर छ? मन जर भजनेर माई रो काका। छोरारो मामा, हमारे ओंकार भाऊ चव्हाण रेवाळ सोनापूर, सुंदर असो उत्कृष्ट झिलकरी ओढेर सामती 101 रुपया दिने मंडळीन धन्यवाद। उनुरे साथोसाथ हमारे काका, विष्णु गुरुजी काकारे सामती सुद्धा मंडळीन 101 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? पच मनेन आवरणू का गरजेर छ? मनेन आवरणू लागच। आपण जर भजनेर माई रे तो झटपट नींद आवच। हावा। भजनेर माई रे तो झटपट नींद। झटपट नींद आवच। जन हमार मामा के लागो भजन चालू वेते बरोबर भजन संपगो की ढाल्या डबडाव चालच। हाव। ओर काणा तट देखो करी। हा, कोनी काई? हेलो। ये भजने बदले माही ये बालकेरो वडील मुरलीधर राठोड झिलकरी जोडीन 50 रुपया दच, वंदना श्याम चव्हाण एने सामती 20 रुपया, नामदेव राठोड एने सामती 50 रुपया, सुरेश राठोड 20 रुपया, निवास चव्हाण एने सामती 50 रुपया, आसाराम नायक, ये तांडेरो नायक आसाराम काऊ नायक चव्हाण एने सामती 50 रुपया, राम चव्हाण एने सामती 20 रुपया, राम चव्हाण डबल डबल एने सामती झिलकरीन 20 रुपया, आजी राम चव्हाण एने सामती नंगारा वादकेन सुद्धा एक 20 रुपया देमा आवच। धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ हमारे भारत राठोड एने सामती 51 रुपया, रेखा महाराज एने सामती 50 रुपया आणि माणिक राठोड एने सामती 10 रुपया देमा आवच। धन्यवाद, धन्यवाद। हानू देतेरो, सेवा भाया तमेन सुखी रखाडे। धन्यवाद, धन्यवाद। करताणी, पच ऋषी मुनी केगे तोन पतित पावन का रूठो वेगो विठू छोड रावळेन, अंतरी चालरी तारे नामेरी पुकार। भगवान तार नामेर चिंतन कररे छ, अंतरी माई तार नामेर पुकार चालरे छ करन। हा। रात दन ध्यान लागो लागो। करताणी, ध्यान देते रो। रात दन ध्यान लागो लागो तारो छंद। हर घडी मुखे माई विठ्ठल गोविंद। तूज मारो माता पिता, तू सक्का बंधु प्यार छी। भगवान सदा तारे कने ती वो वाद द, आशीर्वाद द। बस तू याडी बाप छी, तू भाई बहेन तू छी, करताणी तारे कन काई मांगे वाळे छा। हा बा। करन, तडप उठो रे देवा, तडप वासा। तडप उठो रे जीव दर्शने वास। हा। कते ताणे विठू आब देखी संत, भगवान कते ताणे अंत देखे वाळो छे। हा। करताणी, म अपराधी पामर छु, तू दयारो सागर छे भगवान, तू दया मया करे वाळो तू छी। हम तो अपराधी छा। प्रल्हाद, प्रल्हाद हात जोडो पंढरीरो राया। कोनी काई? मत विठू नाथो जोड बीत जाहे काया। तू ब्रह्मांडेरो स्वामी छी। म तारो चाकर छु भगवान। पच ऊ दया रे द, ऊ क्षमा द, ऊ शांती द, तारे कने ती काई मांगे वाळो कोनी। आज जो बाळ जन्म लिदो छी, खूप काई आनंदेर वात छे, जेन 5 दन वेगे बाळ जन्मेन आवगो। तांडेर माई आनंदी आनंद वेगो, ये तांडेर माई कोनी, सोनापुरी राते तांडेन आनंद छ। हा। कोनी काई? नानीन, नानान, मामीन, मामान, बूड नानी, नाना तक आनंद छ। एवढी बुडे दादी दादा तक आनंद छ। पण दादी दादान कतरा कोण आनंद भिया। करताई जीवनेरो विचार करा। आपण तो आनंद। उत्तम चव्हाण, फुपारे सामती मंडळीन 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। करताई जीवनेर माई आयचा आपण, ये साथी आयल्यावर रंग सारंग धरून तरी संसार जाईल लया। संसारेर माईती जावाळेच, परंतु भगवानेरो भजन करा। सुंदर अशा प्रकारे ती तरन चल जावा संसारेर माईती।